ले दे दे बेटा। आवेगी माड़ी मोटी शर्म तन्ने, हैं? 24 घंटे भट्ठ बळे जा तेरा। इब तो तेरा बेटा तन्ने चाय बिस्कुट दे के ना गया था। कितनी बार होगी चाय पिए ने? बेटा, सवेरे खाया करूँ, तन्ने बेरा रोटी। हाँ, तो मैं भी काम में लाग रही होंगी। ए, दो रोटी बासी पड़ी हो तो वो दे दे बेटा, मैं तो बासी खा लूंगा। अच्छा, तेरे हाथ में ही बासी रोटी दे दूं मैं, और ऊपर तै आ जागा तेरा बेटा, किसने सुणनी पड़ेंगी फेर? किम्मे कोनी बेटा, तू ले आ दे मन्ने। घणा शाणा ना बणे, 24 घंटे सिखाए जा उसने। अरे एक बात बताऊं, तेरे जिसे माणसां की जरूरत ना घर आळां ने कोनी होती। रोड पर जा, 2 रुपये कमा के ल्याओगा, ठीक सै, म्हारे भी सहारा लागे, देश बना के खा जा तू। के बात बेटा, ये बुढ़ापा में भीख मांगू के मैं? लोग के कहेंगे, बेटा रहा बहू रही, फिर भी सड़कां हांडे भीख मांगता। लोगां का तो बेरा नी कहवेंगे अक नहीं कहवेंगे, ठीक सै, पर तू कसर कोनी छोड़ता कहण में। तू 24 घंटे उसके कान भरे जा है। कद तेरी माटी संगवाओगा राम, कद पैंडा छूटेगा तेरे तै? मैं तो चाहूँ हूँ भगवान मन्ने सांझ तै पहले ठा ले, ठांदा तो कोनी। निरभाग आदमी है, ठीक सै, घटिया माणसां की उसने भी जरूरत कोनी, क्यूकर ठा ले तन्ने? आड़े रहवेगा, आड़े मूंग दळेगा मेरी छाती पे तू। एक बात बता दूं बाबू, यो तड़के तड़के ना रण रोणा लेके ना बैठा कर मेरे आगे। जब रोटी बनेगी, जब तेरा मुंह माथा फूक दिया जाओगा। मेरे सामी ना आया कर, सारा दिन खराब जाओगा ये मेरा। चला जा उल्टे। ठीक सै बेटा। ठीक सै बेटा, नू कोन दिखदा काम लाग रही है वा। काम का ना काज का, दुश्मन अनाज का। बेटा, ठीक सै, जो करे है ना, वो भगवान देखण लाग रहा सै। तन्ने तो देखदा है कोनी भगवान है, तेरे नाम की तो आंख मीचे बैठा वो, तेरा देख ले तो ठा ले ऊपर ने। तन्ने तो कह दिया माँ, कई दिन हो गए बेटी आ जा घरां, फेटण ने जी कर रहा है, क्यूकर आऊं? यो सांप गळ में घाल रखा तमने, यो सुसरा मेरा। छोरा छोरा देख्या गेल्या, यो सुसरा क्यों ना देख्या? यो अपाहिज, और सासू तो मरगी, इब इसकी सारी जिम्मेवारी मेरे सर पे है। 24 घंटे नू रखेगा, बाबू ने खाणा खा लिया, बाबू ने पाणी पी लिया, बाबू नहा लिया, इसे की सेवा पाणी में जा पूरा दिन मेरा। ओ घरां क्यूकर बैठे है, काम धंधा कोना करणा उसने। तड़के सांझ बाबू के पां दबा देगा, आके ने पूछ लेगा बाबू तै। मैं तो जणू सूं ए कोना इस घर में, एक नौकरानी की अहमियत रहण लग रही हूँ। घर घर के काम कर द्यो, बाबू की सेवा पाणी कर द्यो। मन्ने रीना। चल ठीक है माँ, आ गया वो, फिर करूँगी। अरे। मार लिए रे। बोल तो पड़ कम तै कम। घर छोड़ के तो किते जाऊं कोन्या। के बात है? आऊं जब लाल पीली हुई रह। ठीक हो ही रहूं फिर। मेरे बारे में तो सोचता है कोना तू। ले बताई, और किसके बारे में सोचूं हूँ? तेरे बाप के बारे में। अपना बाप के बारे में सब सोचा है, मन्ने सोच लिया तो के गलत हो गया? अपनी लुगाई के बारे में भी सब सोचे हैं, पर तू तो ना सोचता, आड़े तो गलत हो रहा होगा। के ना सोचता, तू बता। एक बात बता, तेरे बाबू की दवाई कद खत्म होंगी, कौन सी लेके आनी है, कौन सी कौन से टाइम पर देनी है, सारी याद रखे तू। तेरे नू याद सै तू मन्ने घुमाण ती कद लेके गया था बाहर? बहुत बढ़िया बात कही। अरे इतनी तो पढ़ी लिखी है, क्यों बेहूदे आले काम कर रही है? क्यां के बेहूदे आले काम है? आज मेरी फ्रेंड तै बात हुई नीलम तै, वा भी मंसूरी जा रही है गर्मियां में घूमण ताई अपने आदमी ने लेकर ने। मेरा के? मैं तो नाट्या हूँ कदे। नाट्या भी कोनी, लेके भी ना गया कदे। ये कह दूंगी ना तेरे घुमाण के नाम की बात, पट दे तो तेरे बाबू ने बीच में ल्याके खड़ा कर देगा। ये बेहूदी बात मत कर यार, ल्याके खड़ा कर दिया, तन्ने कोन बेरा? बाबू तो चाल्या जाना, हाल्या जाना, कौन करेगा उसकी? हाँ तो मैं क्यों करूँ? मेरे सर पे यो बोझ क्यों? अरे तू तेरी बेबे धोरे भेज दे, थोड़े दिन वा रख लेगी, वा संगवा लेगी। बहुत बढ़िया भाई, मान के तेरा बाबू आड़े आके पड़ जा, अच्छा लगेगा? मेरा बाबू से माड़े ना कर रहा, ओ नू घिसड़ घिसड़ के चालेगा। ठीक सै, माड़े कर राखे तेरे बाप ने, जब भगवान ये सजा देने लग रहा हो ना। के माड़े कर दिए मेरे बाबू ने? एक्सीडेंट हो गया, उसमें हो गया हाल बेचारा का, उसका क्या कसूर है? ये कसूर कोना किसे का, यो कसूर तो मेरा हो गया, इब जिंदगी भर का छापा हो गया। मैं बूढ़ी हो लूंगी, तेरा बाप कोना मरे, और बुढ़ापे में जाऊंगी के घूमण ती, नू बता दे मने। ये बात मत करया कर रीना, कई बार समझा रखी है, तेरा बाप मरा तो किसा लगा था? एक तो ना बात गेला, अपने बाप गेला मेरे बाप ने मत जोड़या कर। क्यों? ठीक सै, मेरा तो मेरी माँ भी जीवा है, मेरा भरया पूरा परिवार सै। अच्छा, तेरा बाप तो तेरा बाप, मेरा बाप सरकारी है के? सरकारी क्यों है? तू लाग रहा है उसकी खातिरदारी करण ताई। वा बुझू ना, तेरे तो मिर्ची लागे, तेरे बाप का किमे हो जा तो, मेरा मर जाओ बेशक है। तो मैं केड़ा मारूं हूँ? तू राख अपने ने, सर पे बैठा के नाच अपने ने, पर जो मेरे खातर फर्ज सै, मेरे खातर जिम्मेवारी, उनने भी निभा ना। ये बढ़िया बढ़िया सूट रै, चप्पल रै, चूड़ी रै, गुट्ठी रै, हार रै। बस, यो चाहिए लुगाई ने, हैं? एक पति का प्यार, उसका साथ, उसकी गेला घूमना फिरना, कुछ यादें इकट्ठी करनी, ये इन पर तो कोई हक ए कोनी होता। एक बात बताऊं, इनने कौन संभालेगा फिर? आपां घूमण निकल जावांगे, यो मर जाओ जी पीछे तो बेचारा एकला। राजसर की बात मैंने बताई, वा तेरा समझ में कोनी आती। बाप तेरा एकले का है, वो छोरी का भी तो होगा। भेज दे थोड़े दिना खातर, नू कह के ना कि बेबे घूम के आवां, महीना 10 दिन हम, तू राख इतने। यार ब्याह दी थ्या दी, तो के मांगे बाप नू बता। मैं भी ब्याह दी थ्या दी म्हारे घरक्यां ने, नू ही कोनी ब्याही थ्याई। अक आगे ना मने यो गुआखोरी करनी है तेरे बाप की। बहू है तू इस घर की, बहू का फर्ज हो है अपने सासू ससुर की सेवा करना। मन्ने मेरे फर्ज याद दिवाए जा तू, मेरी माँ तै बात करिए, वा भी तन्ने तेरे फर्ज याद दिवाओगी। अक छोरी दे राखी सै, तू भी उसका लोग सै अर म्हारे घर का जमाई है, म्हारे खातर तेरे के फर्ज सै, ठीक सै? तू है काबू ना रही, तेरी माँ तै के बात करूं? हाँ, इब तो ये आडे टेढ़े बोलने आवे हैं, तू काबू में ना रही। तो? करदे करांदे भी मेरे ऊपर देख ले, कौन से झंडे बांधण लाग रहा तू। नहीं, एक बात है, तेरे तै बढ़िया बात नहीं करता हूँ, प्यार प्रेम नहीं करता हूँ, तेरा खाण का सामान नहीं लेंदा हूँ, तब तो कहंदी अच्छा है। सारी आडी टेढ़ी बात रही है, माणस आली बात कोन्या। खुआ दे और सुआ। बस रहण दे। रो क्यों बाबू? रो क्यों बाबू? बेटा, मेरे खातर क्यों लड़ाई करेगा? बेरा ना कै दिन का हूँ मैं तो। के करूँ बाबू, तै तो नाट्या करदा के ब्याह ना करवाओ मेरा। तू ना भाई, काम धंधा चल्या जा करेगा, मेरी थोड़ी बहुत सेवा हो जाएगी। बहुत सुधा परिवार है, बहुत बढ़िया बहू है, या बढ़िया है बाबू? ना बेटा, इसी कोई बात कोनी। सेवा तो करे है मेरी, ज्यारी टेम पर रोटी दे है, चाह बना दे है, और मन्ने के चाहिए? वो तो उसकी बातां ते बेरा पाटण लाग रहा बाबू, कितनी सेवा कर दी होगी वा तेरी। पर के करूँ, मजबूर कर दिया जमा तने। नहीं मेरा बस चलदा ना, ब्याह कोनी करदा मैं कदे। ना, ना, फालतू की गलतफहमी ना पाले, मैं बिल्कुल ठीक सूं। और वो बोल रहे हैं वो फालतू है बस, दिल की बहुत अच्छी है मेरी बुढ़िया। तन्ने कोनी बेरा, मन्ने बेरा है बेटा। पागल कोन्या बाबू मैं, तो दिल की अच्छी होगी ना, इतनी घटिया बात ना करे कदे जिंदगी में भी। जो या बोला थी, के करूँ, काल नै ठा दूंगा, इसका परिवार आके खड़ा हो जाएगा। इसकी जबान नै कोई देखे कोनी। कोई ना, भगवान देखे, या भुगतेगी। तू मेरा बेटा है ना, एक काम करेगा ना? बता बाबू। तू ना आश्रम में छोड़ आ, तम सुख तै बस जाओगे। किसी बात करे बाबू? मैं अपना टाइम काट लूंगा बेटा। ना बाबू, जब तक मैं जीऊँ ना, इतना कित्ते कोन जाण दूँ। मेरा मरा पाछा कित्ते चला जी सी। बेटा, तेरी माँ जाए पाछे के जिंदगी रह रही मेरी, वा तो भागवान थी, पहले चली गई मेरे, उसी जगह मैं चला जाता, आज बहुत बढ़िया रहता। ना बाबू, इसी बात ना करे। और सै कौन मेरा? माँ थी, वा चली गई, तू ए तो सै मेरे धोरै। कोई ना बेटा, तू बहू की लड़ाई ना करया कर, मैं जिस ढाल रहूंगा, उस ढाल रह लूंगा। ठीक है बाबू, कोनी लड़ूं, रोया ना कर तू। तू चिंता ना करया कर मेरी, चिंता ना करया कर। देख, गात का जमा झोला हो लिया है, मेरी फिक्र क्यों करे तू बार बार? मैं ठीक सूं। भाभी, भाभी राम राम। राम राम। के करे थी? कुछ ना, यो घर का धंधा और के करूँ थी। और आने तै पहले किमे फोन ना, को चिट्ठी ना, को पत्री ना, को अता ना पता ना, नू क्यूकर एकदम है? बस नू ए आगी भाभी, कई दिन हो गए थे, जी कोनी लाग रहा था। मैं के फोन करूंगी, घर ए तो जाणा अपने। हाँ, सही बात सै। आड़े तो घणा जी लाग जाएगा तेरा। तेरी माँ बैठी है ना आड़े? भाभी, किसी बात करे है, माँ ना है, थम तो हो, तू रही, बाबू रहा, भाई रहा। हम तो सां ए, हम कड़े जावां ढूंढ छोड़ के ना, ठिकाणा तो कोनी कोई, ना तो लिकड़ तो मैं भी जाऊँ इस ढूंढ में तै। क्यों, के बात होगी भाभी? छोह सी में हो रही है, किसे ने किमे कही है के? किसे ने किमे ना कही बेबे, अर ना हो रही मैं छोह में, ठीक सै? आए गई तो टेक ले झोले ने भीतर। मैं नू कहूँ थी भाभी, तू तो भीतर बड़ के बैठ जा है, बाबू ने भी देख ले, वो घाम में पड़ा है, उसने भी संभाल लिया कर। क्यां तै? तू आवै संभालन ती? अरे इसा तो चाल ले है, सड़ के सड़ के ना, घाम में क्यों बैठा है? माथे में की मिच रही है उसकी, छां में जाके बैठ जा। फेर भी भाभी, बीमार रह जा वो, थोड़ा सा ध्यान तो रख्या कर, कराण लाग रहा है भी। मेरे पै जिसा ध्यान रख्या जा ना राखी, मैं उसा राख ल्यूँ। तू एक काम कर, बाबू तो तेरा भी सै वो, थोड़े दिन तू अपने गेले ले जा, बढ़िया ढाल ध्यान राखिए ओड़े, हैं? हमने भी बेरा लागेगा अक ध्यान न्यू रख्या करे, तेरे तै मैं सीख ल्यूँगी फेर। भाभी, तू तो गलत समझे है, इसा तो कुछ कही भी ना मन्ने। तू तो बड़ी शाणी राखी, बात की बात मारगी, अर नू कह इसा तो किमे कह्या भी कोनी मन्ने। के बात है, कोना ले जा सकती तेरे बाबू ने तेरी गेल्या? भाभी, ले तो मैं जाऊंगी, पर दुनिया थमने थूकेगी नी के बहू बेटा होते हुए भी अर छोरी लेगी। सेवा करण का फर्ज थारा बणे है। दुनियादारी की ना सोचे, ये दुनियादारी ना मैं आप देख ल्यूँगी। कोई मेरे मुंह पर थूकण ती ना आवा आड़े, अर आवेगा ना तो उसने भी देख जाणू हूँ मैं। अर इब तू आगी ना, सही हो गया, मन्ने भी पीहर जाए घणे दिन हो गए। तेरे बाप ने तेरी गेले लेके जाइए जावे जब, अर मैं जाऊंगी फेर अपणा घरां, ठीक सै? बैठ जा भीतर, किमे चाह पाणी ले आऊँ हूँ, ना ता भाई कित जा रहा है? ठाली थोड़ी बैठांगे राखी, खाण ती भी तो आओगा किते तै, काम पे जा रहा है। पूछूं ए तो हूँ भाभी, कित जा रहा है, मैं के नू कहूँ ठाली बैठ जाओ। तू तो इसी ढाल कर रही है जो तन्ने ज्ञान ए कोन्या, ड्यूटी पै तै आण का टाइम कोन्या होया है। इब आ जाएगा जब बतला लिए तेरे भाई ते भी, ला लिए तू, अक भाभी न्यू न्यू बोली, तन्ने अर तेरे बाप ने काम में ये दो आवे हैं। ना भाभी, मैं कुछ ना कहूँ, बस मैंने तो नू ए बूझ ली थी कि भाई कित जा रहा है। हाँ तो मन्ने भी बता दी, तेरा भाई ड्यूटी पे जा रहा है, इब आण ने हो रहा है। बैठ जा भीतर, धर ले झोले ने, ना तो आंदे मेरे सर पर चढ़ेगा, छोरी बिठाई भी कोनी, चाह पाणी की भी ना पूछी। बाबू की मेर में टूटी आंते की साथ, ले जाण ने जी सुखा रे। क्या बात? तेरे दिमाग में कोनी बड़े कोई बात? आंदे की साथ क्यां तै सर के ऊपर चढ़न लाग रहा है, के कर दिया इब मन्ने? अरे तू बेबे की गेला पड़ गई, 2 घंटे खातर आई थी, ना 70 बात कह दी उसने। तो 2 घंटे खातर आई थी, 2 घंटे रुक के चली गई, कौन सी 70 बात कह दी मन्ने? किम्मे ना कही तन्ने उसने, अरे कम तै कम सांच तो बता दे। हाँ कही थी, पर मन्ने किमे गलत भी ना कही। उसका बाप कोन्या, न्यू तो कही थी ले जा अपनी गेल्यां, हमने सेवा पाणी करनी ना आती तो तू कर ले। इसे बात की उस दिन दिक्कत थी, समझाई थी ना, क्यों लेके जाएगी वा? मर गए मेरे क्या? ऊपर हाथ क्यां ठाया फिर? अरे तो मर गए के? मर गए के? तू तो लिकड़ गया तड़के, मन्ने भुगतना पड़े साबत दिन यो बूढ़ा। तो तेरे के रोना पड़ रहा है इसका? क्या 10 साल का, 5 साल का बेचारा? तो भाजगी ना बैग ठा के ना वा। मन्ने कही ना अक ले जा तेरे बाप ने, ना हवा गई जोगी। अरे यो थप्पड़ तेरे महंगा पड़ेगा, नू बताऊं मैं। ई फोन करूंगी मेरे माँ बापू धोरे। इनकी भकाई सिखाई माँ का, मेरे ऊपर हाथ ठाया रे तने। कल तू तो गिट्टी बोच के भी मार देगा मन्ने। तेरी गलती है जब ठा हाथ। मेरी कोई गलती कोन्या, गलती तेरे घर क्यां की है। तेरी जबान सुधार ले, मैं फेर कहूँ हूँ। कोई बात कोनी, ये के सुधरेगा के नहीं, तो मेरे घर के बताऊंगी तने। तेरे घर के आड़े लाग रहे हैं मेरे पे। मेरे बाप कानी चालेगा ना, कोई हो चाहिए। थप्पड़ मारण की किसने कही थी बेटा? सारा दिन तो तेरे बाप की सेवा करे, सारा घर का धंधा करे, और मान ले एक दो बात कह भी दी तो के जुल्म कर दिया था छोरी ने? बोलण का तरीका हो मम्मी, इन्हें बेरा तन्ने के बोलना है। के गलत तरीका कर दिया था यूज मन्ने, नू तो बता दे। हैं? एक बात बता मामा, मेरी नणंद आई थी, मेरे तै नू बोली, नू कह भाभी, बाबू का तो कती ए ख्याल ना राखती, मेरा बाबू घाम में पड़्या ओड़ै। हैं? मैं बोली, बेबे, इसा तो सरक सकै है वो, घाम में क्यों बैठा वो, वो छां में क्यों ना बैठा है? नू बोली, तमने तो सेवा करण का ही कोनी बेरा। मैं, तू कर दे सेवा, तू जुकर सेवा करेगी ना, तन्ने देख के मैं भी सीख जाऊंगी। इसमें किमे गलत कहा मन्ने? जमा भी गलत कोनी, वा के बेटी कोन्या, ले जाएगी दो चार दिन अपने बाप ने, इसने भी थोड़ी फुर्सत मिल जाएगी। तो आप पे सिखाओ फिर इसने, जब यह बोला है। कुलदीप बेटा, ठीक है, चौधरी ने थोड़े दिन राखी कानी रहने दे। कौन जाया करे बाबू? छोरी का जाया करे कोई? क्या? कोन जाया करे, मेरे माँ बाप कोन्या रे छोरी के? या तो बेहूदी सै। अच्छा, बेहूदी हूँ, देख ले, न्यू बोले पर भाई यो। रुक जा, न्यू क्यूकर बोल रहा है? तो? बेहूदी किस रूप तै लागी तन्ने या? आप बताओ, आड़ै आके रह जाओगे? रह जाओगे के? मुसीबत में आणा ही पड़ जा। मुसीबत क्या होगी? क्या मुसीबत है यार? कै तो बेटी करे, कै बेटा करे। हाँ, तो वा कहूँ ना, हम करण लाग रहे तो फिर। बेटा ने बतेरे दिन कर लिया, न्यू भी कह मेरी माँ। अभी भी एक बेटी का भी तो नंबर आ लेण दे, है ना माँ? हाँ, यही बात सै। ये बात छोरी ताने मारे सै आण के ना, तो ठीक सै यार। कल एक बात बता बाबू, उसका बाप मर गया, वो तो सारे के टुंडी पीट देगी, मेरी भाभी ने सेवा कोना करी। ए बेटा, मरे जाओ तो रांदे निकट जाए, रोला मिट जाए। करणिया हमेशा बुरा होया करे बेटा, ठीक सै। वाह, बुराई मन्ने मिलन लाग रही है माँ। करणिया बोल्या कोनी करे, या बोले ज्यादा, करे कम है। भाई, देख ले बेबे कुकर बोले है। इसकी बेबे फिर बोल घाट लेगी, कर फालतू लेगी पर माँ। ए रीना, हाथ जोड़ूं बेटा, ना रोला करो घर में। रोला तो जद मिटेगा बाबू, जब तू जाओगा मेरी ननद के, थोड़े दिन उड़े रह का। तन्ने कहंदे ना शर्म आनी चाहिए। माँ बाप जब जा रहे हैं बेटी के, जब बेटा ना हो घर ने, मर जा। तो एक काम कर ले फिर, तेरी बेबे ने रख ले आड़े 2-3 महीने, वा सेवा करके देख लेगी। किसी बात करो पापा जी आप? और किसी बात करूं? घर कोनी उसका? हाँ, ठीक सै बेटा, जब म्हारी खराब सै ना तो हम इसे ले जावां हां, फिर देखूं कौन सेवा करेगा। हाँ, ठीक सै, ले जाओ, मेरे पै जिसी होगी इसी कर लूंगा सेवा। ना बेटा, चौधरी ठीक है, मैं चला जाऊंगा, घर ना उजाड़ो जी। ठीक सै तो बाबू। डीड आ जाएंगी, या बात कह तो दी तन्ने, छोटा मुंह करके ना ले जाओ। चौधरी साहब, क्यों बढ़ाओ हो? बढ़ा तो तन्ने राखी है, वो बढ़ाओ सो। आराम तै बात करो पापा जी, गलत बात। तू हाथ ठा दे इनकी छोरी पे, अर ये तेज भी ना बोलना है, तू बड़ा स्याणा। के बात है? अच्छा? बेरा कोनी ना, लाचार है। फिर इनका दुख कोनी, छोरी के ऊपर हाथ ठा रखा है। जबान कितनी चालण लाग रही है, अभी दिखे ही ना, कोन दिखदी? मन्ने बेटा तेरी भी दिखे है, इसकी भी दिखे है, मन्ने दोनों की दिखे है। भाई, छोड़ मन्ने, ना जीते जी मार देगी किते ले जाके, गोली दे देगी किते ले जाके, मर जाऊंगा मैं। मर रहा तो कोना इब्बे, मन्ने मार के जागा। नाटक खिंडा रखे हैं। ये ड्रामे सैं इनके। कोई बात ना बाबू, समझ में आ जाएगी तो ठीक सै, ना तो मैं थारी गेल्या चालूंगी। आ जाओ भीतर, चाय पानी पीवांगे किमे, उठ लो। पी राखी चाय पानी। मैंने तेरे से पहले भी कही थी, ना उजाड़े घर ने, मन्ने पटक्या किते जाके। न्यू बस्या करे के बाबू? इसी है माँ, इसा है बाबू, इसी खुद होगी, तीनों एक से हो गए। कोनी पेश चाल तेरी भी, कोई फायदा कोनी कहणी। चाल। मन्ने छोड़्या तू। राखी के छोड़ के आऊंगा बाबू थोड़े दिन। हाँ, छोड़्या बेटा। बेटा, कद ताईं ढोगा मन्ने? तो गेर ना दिए, मरया पड़्या हूँ पहले मैं तो। राखी, एक मिनट बाबू। भाई, बाबू। बेबे। हाँ बेटा। वो ठीक सै? मैं तो ठीक हूँ, पर ठीक सै। एक मिनट। बाबू। हाँ बेटा। भाई, न्यू क्यूकर एकदम तै? बेबे, तेरी भाभी का तन्ने बेरा है, उल्टा सीधा बोले थी। किमे किमे कहे थी, बोली तेरी बेबे आई थी, ज्ञान दे थी, मन्ने थप्पड़ मार दिया, अपने माँ बाप को बुला लिए। न्यू बोली, तेरी भाण के ले जा बाबू ने, वा बढ़िया सेवा करे है, मन्ने तो आंदी कोनी। कोई बात नहीं भाई, मैं संभाल लूंगी बाबू ने। ए बेटी, के सेवा करेगी तेरी? ना एक्सीडेंट होंदा और ना ये मेरी हालत होंदी बेटा। मैं तो भगवान तै रोज प्रार्थना करूं, हे परमात्मा, मन्ने किसी और की जगह ठा ले। पागल हो गया के बाबू तू? के बोलण लाग रहा है? अर हम दोनों रहे। बेटी, दोनों तो सो। तेरा भाई बहुत परेशान हो रहा है। कित कित ठा के ले जाएगा मन्ने। मैं न्यू कहूं बेटा, मन्ने जहर की गोली दे दे ल्याके। आज के टट्टन टा मिटे, क्यों दुखी हो रहा है? इन्ने तो वा बोड़िया बाजण दो नहीं घर छोड़ गई। मैं मेरे बेटे आगे उजड़ता की ढाल देख लूं, न्यू बता राखी। कोई बात कोनी बाबू, तू मेरे धोरे रह आराम तै। ठीक सै बेटा। बाबू, मैं दुखी कोनी, मैं खुश हूँ। भगवान ने मौका दिया मेरे तै, तेरी सेवा कर रहा हूँ। बेटा कुलदीप, पिछले जन्म में मैंने कोई अच्छे कर्म करे थे, जो कि तेरे बरगा बेटा दिया भगवान ने, और कुछ पाप भी करे थे, जिसकी सजा मैं भुगतण लाग रहा हूँ। बाबू, सोचा ना कर ज्यादा, ठीक है? जो किमे लिख्या है ना, वो तो होएगा। ठीक सै, घर में रोळा ना करिए, मैं राखी कै आ गया हूँ। ठीक सै? हाँ। हाँ भाई, टेंशन मत लिए तू, मैं पूरा पूरा ध्यान रखूंगी बाबू का। और ड्यूटी पे टाइम पर जाइए बेटा। ठीक है बाबू। हाँ। ठीक सै, किमे सामान सुमान, दवाई दुई चाहिए तो मैं तो फोन कर दिए, मैं दे जाऊंगा। कोई बात कोनी भाई, और मैं चाय बना के ले आऊँ, चाय पी के जाइए। ना, लेट हो जाए बेबे, बाबू ने प्या दी तू चाय, मैं जाऊँ। बाबू भी पी लेगा, आप भी पी लियो। ना ना बेबे, लेट हो जाए ज्यादा। ध्यान से जाइए। ठीक है बाबू, हैं? ठीक है बेटा। ठीक। रखो भगवान तने। ले। ठीक है भाई। अरे तन्ने बात सोच भी किस तरह ली, तू तेरे बाबू ने राख लेगी? अर तन्ने बेरा है, मेरी माँ मेरी बेबे कानी जाते आनी भी सोचे 100 बार, जाऊं के ना। तो फिर के बात होगी? बीमार है बाबू मेरा और मजबूरी में आया, कोई राजी खुशी थोड़ी ना आया है। मजबूरी? कौन सी मजबूरी? तेरा भाई जीवे है और तेरे घर में भाभी भी है, वा सेवा कोनी कर सकती के इसकी? किसी बात करो, जै वा सेवा कर लेती तो याड़े क्यां ती लावे मेरा भाई? याड़े कोई धर्मशाला है के? तेरे भाई ने कह दे, ले जाएगा इसने। गया मेरा भाई तो। गया तो उल्टा भी आ जाएगा, बुला उसने। क्यों मेरी बेइज्जती कराओ? मेरा भी तो हक होगा इस घर में। अर बाबू है मेरा, क्यूकर काढ दूं इस घर तै? मेरी माँ होगी ना, तो तन्ने भी धक्के मार के काढेगी आड़े तै। इससे बढ़िया भेज दे इसने। राखी, हाँ बे, उल्टा आ जाऊं? क्या बात होगी? आ गया? छोड़ आया? कटी रांद। ये सुख का सांस होगा मन्ने तो इस घर में। शर्म तो कोनी आंदी कहंदे। इब तो खत्म कर ले इन ड्राम्या ने, शर्म तो कोनी आंती होगी, नू तो कोनी आंता होगा, इब तो कट गया कलेश है। बाहर नहीं बाबू। हैं? हैं के? छोड़ण ती गया था रे? खेत में जाणा पड़ा उसने, राखी ने। दिन में फिर कौन ध्यान रखे है? वा तो कहती छोड़ जा भाई, परेशान हो जा बाबू। बहानेबाजियां तो रहण दे, जो असली बात सै ना, वा कह दे। बीमारी का घर सै तेरा बाप, कोई ना राखे। न्यू क्यों ना कहंदा के मेरी बेबे ने राख्या कोनी? तेरा बोलण का तरीका देख ले, फिर तू कहेगी मारा है मेरे। बोहड़ के तै ठा भी ना सकता तू। इब काला ठाया था, माँ बाबू बुलाए थे। जब बोहड़ के इसी गलती कर दी ना, तो माँ बाबू नहीं, जिप्सी आओगी आड़े, तन्ने भी और तेरे बाप ने भी, दोनों ठा ले जाएगी। यो ही सीख्या है, और यो ही करेगी। सेवा तो बस की कोनी। हाँ, मेरे बस की कोन्या ना, तेरे बस की होगी ना। कोई बात ना, तेरा बाप सै, आज के बाद तू ही भुगतेगा उसने, मेरा ना लगता साला भी। तो जुबान संभाल, देख तो, फिर कहूँ, सेवा तो अपनी हाथ कराओ। तो क्यों मौका दे है इसा कि मैं उल्टा सीधा बोलूं? क्यों मेरे सामी ल्या के खड़ा कर दिया यो? तेरी बेबे नाटगी थी, किते वृद्धाश्रम में गेरे हुए इसने। के बात है? तन्ने पालना है के? मैं पालूंगा। जिंदगी मेरे ते कटेगी। तेरा बाप तो बेरा नहीं 6 महीने का, 1 साल का है। जब मैं चली गई ना, पूरी जिंदगी एकला ही लांडा खा कमाओगा। अच्छा। हाँ। तू चली गई ना, तो और आ जाएगी, बाप और ना होगा। हाँ, बेरा हो ना इस बात का। हाँ। तू चाहे नू मैं यो घर छोड़ के चली जा, पर जाऊं कोन्या। कदे नू सोचता हो तू, अक इन दुखी करोगे बाबू बेटा मिलके ना, अर या दुखी होंदी ढूंढ छोड़ जाएगी। अपना हक ले जाणू तसल्ली तै मैं। कोई बात नहीं, तू आराम तै रह इस घर में, तेरी भी सेवा कर दूंगा और मेरे बाप की भी कर दूंगा। कर तो सेवा। ठीक है। कर। लेकिन पति पत्नी वाला कोई रिश्ता ना रह गया अपना, तेरे का कारण। हक तो रह गया, हक तो सै मेरा, उस पर कांटा मार के दिखा ना दिखा। एक है ना पति पत्नी, हाँ, तन्ने पति वाले फर्ज निभाने। तै निभाओ जब तो निभाऊं मैं। फोन किसका आ गया? बाबू का। हेलो, न्यू क्यूकर पड़ गई? टांग टूट गई? घबराओ ना बाबू, आऊँ मैं। हाँ, रप्पी भी लेके आऊंगी। हाँ, चिंता ना करे, तावली आऊँ तगाजे ते। ठीक सै बाबू, ध्यान रखिए मेरी माँ का। या के बणी? टांग क्यूकर टूट गई? रीना, ए पाणी डालिए बेटा नहाण का। तेरे पाणी की पड़ रही है। अरे मेरी माँ की टांग टूट गई, सुणता कोनी तने? देख्या है ना, बीच में फासरे मारने। सुणै के? सुणै है? खड़ा हो तो खाजे तै। खड़ा हो ले। ये बिजली पड़ गई बे। बिजली पड़ रही है। क्या हो गया? मेरी माँ पैड़ियां में तै पड़ गई, टांग टूट गई। चल तावळा, अस्पताल में लेके गए हैं, उठ ले। अर थोड़े बहुत रुपये भी धरे होंगे ना, वे भी काढ़ लिए। मेरा बाबू न्यू कह था रुपयां की जरूरत पड़ेगी बेटी। उसे तो आस लागी थी, पड़न देगी नहीं। मैं के कहण लाग रही हूँ, बात समझ में कोनी आंदी तेरे? अरे सुन ली, तेरी माँ की टांग टूट गई। हाँ। फेर के बिजली पड़ गई? के बिजली पड़ गई? क्यूकर बोलण लाग रहा तू? मेरी माँ की टांग टूट रही है, इतना स्वाद भावे है। जी दुख पावै? तू जी तो दुखी पावेगा ना, मेरी माँ बेचारी दुखी हो रही होगी। एक टांग टूटी है ना, और दोनों टूट गई। किसा माणस है तू, हैं? अरे मेरी माँ है, तेरी भी तो धर्म की माँ लागती होगी वा। वही पूछूं तेरे तै, एक के टांग टूटी होगी, दोनों कोनी टूटी ना? एक के टूटी है। मेरा बाप की दोनों टूट रही, बाहर ना खाट पर पड़्या है। के कहती, अनाथ आश्रम में फेंक दे इसने, वृद्धाश्रम में फेंक दे इसने। के बात है? ऑप्शन तो तेरी माँ खातर भी है, क्यों फिर इतनी हाय तौबा मचा राखी है? कह दे उन्हें फोन करके, गेर आऊं किते वृद्धाश्रम में, कोई दिक्कत ना होंदी। मेरी माँ वृद्धाश्रम में? मेरे होंदे सोंदे मैं अपनी माँ ने वृद्धाश्रम में गेर दूं? अरे के बात है? मेरा बाप फिर? बाप कोनी के यो? अब कुत्ता बिल्ली किमे? तेरी माँ तो माँ होगी। मैं न्यू कहूँ सारी हाण तू अपने बाप ने मेरे माँ बाप गेल्या मत जोड़या कर। आज फिर तू वाए गलती करण लाग रहा है। तेरी मेरी हमेशा तै इस बात के ऊपर खड़ा खोड़िया बाँचै है। कोना जोड़ता, कोना जोड़ता। जा, यो राह पड़्या। लेकिन इस घर में उल्टी ना जी। जा। हाँ, जा। जा का के मतलब? गेल्या चाल, तेरी भी जरूरत है उनने। अरे, मन्ने भी जरूरत है, मेरे बाप ने भी जरूरत है तेरी। तो 1 मिनट में हाथ खड़े कर दे हैं, फिर मैं नहीं कर सकता? कित्ते कोनी जाणा, घर ने रह। अर जाओ ना, तो तलाक दे दिए फिर। बोली बात नहीं करा करते, देख, मैं न्यू कहूँ, बुरा टाइम बेरा नहीं किस म्ह आ जाया करे, और मैं मानू हूँ, गलती हुई है मेरे पे, पर इब तू मेरी गेल्या चाल, पीसे की भी जरूरत है, एक बार चाल कने संगवा ले, भाई तो मेरा कोई है कोनी, तू ही ना खड़ा दिखेगा तो ये बुरे टाइम में और किसका सहारा लेंगे वे? या बात मैं तेरे तै कह्या करता, और कोई कोनी मेरा, सिर्फ तू है। ठीक सै, अब मेरे बाबू का ध्यान तू ही रखेगी। कह कह के मेरा गला सूख गया, तो इतना बेसर होया तो बता दे कदे। हाँ, तो हो गई गलती, मैं ही पाँव पकड़ के माफी मांग लूंगा तेरे बाप के। इसी बात कर रहा है। अरे रोया है मेरा बाप मेरे आगे। न्यू कह बेटा तेरा बसा ले, मन्ने तो जहर दे दे। हाँ तो बड्डे स्याणे कह्या करें ना, जिसके लाग गए उसे के समझ में आवे। मेरे लागी कोनी थी आज ताईं, मेरे क्यूकर समझ में आंती? आज खुद की माँ के गेल इस तरह की कहानी बनी है, जब समझ में आई है कि मैं कितनी गलत थी। मैं पाँव पकड़ के माफी मांग लूंगी। बाबू, बाबू, बाबू। ए बेटा, के करण लाग रही है? मेरे पे बहुत बड़ी गलती हो गई, मन्ने माफ कर दे बाबू। ए, रीना, रो क्यों बेटा? ठीक रहूं बाबू मैं, ठीक रहूं बाबू। ए, किमे कुलदीप ने कह दिया के फिर? ना। तो? उनने तो आज आँख खोल दी बाबू, जो किमे कहा है मेरे यो बहुत पहला समझ में आ जाना चाहिए था। समझ में भी के आया इब। बाबू, समझा ना तेरे बेटे ने, मन्ने तलाक देने की बात कहवे है। हैं? के कह बेटा? के बोलण लाग रही है? मेरी माँ पैड़ियां में तै पड़ के ना उसकी टांग टूट गई। मैं न्यू कहूँ मेरी माँ धोरे चाल, न्यू कह जै घर तै बाहर गई ना तो तलाक देऊंगा तन्ने, दोबारा इस घर में बड़न कोनी दूं। कुलदीप, ओ कुलदीप, अरे के सुणन लाग रहा बेटा मैं? हैं? के सुणन लाग रहा, न्यू बता मैं। अरे तू किमे बोल लगा? सही सुणा बाबू तू। बावली बात करे तू। अरे इसकी माँ की टांग टूटी है बेटा, तेरे भी किमे लागे हुआ? इसकी शक्ल देख बाबू, इसकी माँ की टांग टूट गई, रोण लग रही है। मेरे बाप की दोनों टूट रही, तो किमे नहीं। मैं रो रो मर गया रै। तेरा कै साल का बेचारा सेवा कर ले, मरण दे, फूक दे, अनाथ आश्रम में गेरा, वृद्धाश्रम में गेरा, क्यों? तो तेरी माँ, माँ, मेरा बाप। तो होगी गलती, मानन तो लाग रही, पैर भी पकड़ लिया मैंने बापू के, माफ कर दे मन्ने। आगी समझ में मेरे, मैं बहुत गलत थी। बेटा, देर ना करे, चौधरण की टांग टूट रही है, बल्ले बेरा है, टांग टूटना के दर्द हो है। जा, बोहड़ी ले जा, अर जाओ सब साइड नहीं। मैं इसकी ढाल बेहुदा कोनी बाबू, चाबी ले रहा हूँ गाड़ी की, अर लेके जाऊँ इसने। लेकिन अक्कल लाण खातर सिर्फ ये बात कही थी मैंने, समझ में आ जा कि माँ बाप सबके बराबर हों। ताऊ, समझ में आ गया। बेटा, तू ही तो उसका बेटा है। आज बाबू। हाँ बेटा। मन्ने तेरी गेला इतना बुरा करया, अर आज मेरे माँ बाप के ऊपर या कहाणी पड़ रही है, इतनी बड़ी विपदा पड़ रही है, तो फिर भी इतने आच्छे तरीके तै तन्ने तेरे बेटे ती कही, जाण खातर कही, मेरे गेला खड़े होण खातर कही। ए मेरी बेटी, मेरा आगे पीछे और कौन सै, नू बता। चौधरी, चौधरी की कितना हो जाएगा? माफ कर दिए बाबू। ना बेटा, रो ना, कोई बात नहीं। तेरे खूब सेवा करूंगी बाबू, बेटी बन के दिखाऊंगी तन्ने। मन्ने बुरे करे ना, शायद उन्हें का परिणाम आज यो देखण ने मिल रहा है मन्ने। ठीक हो जाएगी तेरी माँ, चिंता ना कर। और कीमती चाहिए ना, वो भी ले जाया करते। हाँ, चाहे टूम डेगरी बेच दे, तो चौधरी ठीक करवा दे बेटा। हैं? हाँ, और खुशखबरी दिए फोन करके मन्ने। ठीक है बाबू, हाँ, आऊँ मैं। हाँ, जाओ बेटा। हे भगवान, रीना की माँ ठीक करिए। मैं तो भुगत भोगी हूँ, मन्ने बेरा है।